वर्सां आमी वाय सोडूंक न्हीच्यो कोत्ता मोनांतले काळजांतले मेळेपण सोंपयता नवे वर्साक नवे दिसाक वचून मिसाक आमची पातकां बोगशिता नवी सुरवात जेजू काळजान सुवात मोगान बोवान पेल्यार ताय मोग वांटूंक सोगोड रोयत आमी कोत्ता नवे वर्साक मिसाक गेलो रातचो वेळ आसलोलो इगोर्जेच्या भायर माटवान लोक चिकार बोल्लोलो मीस सुरू जाले लोक शांतीन मीस आयकोतालो हांव चिंतूच एक देंवचार चाळवलो मिसाचो वतो भाग पाद्री शेर्मा सांगतालो लोक देवाचे उतर मन लावन आयकोतालो उचांबोड जाल्लो एक मनीस भायर वचोन पुलिसाक माटवान घेवन आयलो पुलिसाक माटवान पळोवन मिसाक एकटोलो लोक सोगलो पोचाप जालो जेजून आपल्याशी येवं खंयच्याय धर्मा मनशाक काडावंक ना क्रिस्ताया कुर्साशी एक भिकारी बसून करी प्रार्थना हातो मारून जेजू कुलो मारून दोळ्यान दुकां गळून कोरी रुदोना भिकाऱ्याक धरून पोलीस वरो ओडून कसले जायत तारून इगोर्जे ताणें मनीसपण दाखोवंक ना भिकाऱ्याक ओडून वताना दोळ्याशी आयलो जेजू उपकार जेजूचे कुडीक त्रास दिले चापकाचो घातलो मार निरपराध्याक जेजू कुर्सार किडायलो आवय बाबडी रोडो कुर्सा मुखार आरे ह्या नाड्या तुजी नदर ताचेर पडोंक नाका आसली तूं कित्याक तूं वचोन बसूंक ना फुडल्या बाकार म्हणटा जेजू भिकाऱ्याच्या रुपान येता दिसता जेजूक पडून चाळवलो देंवचार माडवान आसलेले लोकांचे मीस केले पाड तमाशा केलो ताणें मिसार लोकांचो सिद्धीद इले वखदार ताणें गुंडायलो देवाचे उतर आयकोन दिसता तो चाळवलो क्रिस्तांव म्हणटात मिसाक वेतात फोगाणां कोत्तात आमचो भावार्थ खंय पावलो सिद्धी तर पाद्रीचेर न्हय लोकांचेर शांती घेवन मोनाचेर रोजार करून जेजूक मारुलो मादर तेरेजाचो वावर सोदांच काळजान उरलो किडे पडलेल्याक मादर तेरेजान सांबाळ केलो कोण जालेल्या मनशाक जेजून हात लायन उठायलो जाल्यार भिकाऱ्याक तो कित्याक विटेलो आमचे बापा स्वर्गीच्या तुजें नांव व्हड जावं ताळणेत पडोंक दिनाका म्हूण सोगोड मागता पूण त्या मनशाक दुसऱ्या ताळणेत घालून आपल्या चेरूच मागोन घेतले माल दिसांव आमच्या देव मंदिरांत खंयच्याय धर्मा मनशाक येवकार कित्याक आमी उक्ते मोनाचे क्रिस्तांव
दुसऱ्याक बरें केल्यार तुका बरें मेवतलें, सदां तुजेर आसतलें देवा बेसांव.